Is the Lord bagian kursaची कृवे निवाram कामचे देवा आमच्या बापाचे पिताचे आणि पवित्रतेचे नबी आमेन. समयच्या बुडव्यान मरी बरी खबर हाडली आणि ती पवित्र गर्भेसले ना मान मरी एक रुपयान भरले समी तुझी संगता स्त्रियां भितर तू सदे आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवती मरिये देवाची आपले समयाची साकन तुझे शब्दापर्यंत ना मान मरी एक रुपयान भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवती मरिये देवाची आणि देवा सोपूत मुनीस झालो आणि आमच्यामध्ये ना मान मरे एक रुपयान भरले समी तुझी संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवती मरिये देवाची आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. भाग्यवंती देवाच्या मय आम्हापासून विनंती कर ख्रिस्ताच्या बसवण्या मी पावसांचे खातीर महिमा पाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा पाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या निरंतर प्रकाशांचे घेऊन देत आम्ही सत्मंता देवा विचार असणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या पवित्र कृपेस मोला उखाले आमच्या बाप्पा श्रीगींच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राज जम काही तुझी खुशी सरकार जाता तशी संसारात जा आमची बदका मुगोस आणि ना मान बरे कृपयान भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू ना मान बरे कृपयान भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू भगवती मरिये देवाचे ना मान बरे कृपयान भरले तुम्ही तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू भगवती मरिये देवाचे महिमा बापाक आणि पिताक आणि पवित्रत्म्या कडे पर आमच्या दोळ्यांनी दाखया आमचा उजवा हात आमच्या काळजाचेर दवरया त्या जेजूचे नाव आमच्या तोंडांनी आम्ही उसारया तो जेजू सारखा संसार सुधनी आज आमकां बसयता आज आमकां कितें सांगता ते आमी ताच्या कडेन विचारया आयची देवस्तुती आमकां सांगता भगवंत खुर्साचे जैताचे परब आचारस्थिता आज जो कुरीस आमच्या पातकां पासत आमकां पातकांतावन सुटका दिवन आमकां जेजू थंय एक बोटावंक जैत आपणायल्लो तो कुरीस
आज जेजून आमच्या समेत बसत दिला. ह्या कुर्साचो उमो आमी घेवया. काळजांतावन त्या कुर्साचे प्रतिरूप आमी पळयुया. ह्या कुर्सार पडलो दुसरो कोणूच न्ही, आमचो सोडवणदार, आमचो सोमी. आज आमकां बाप आमकां सांगता, जे कितें हांवें तुमचे पासत केलां तें तुमी विसरनाय. आमच्या जिवितान कितलें बरेंपण ताणें केलां तें आमी विसरूंक नजो म्हण आज आमकां कीर्तन 78 कळयता. जे कितें वांजेलांनी ओपारींनी जेजून आमचे कडेन उलयलां तें आमी विसरूंक नजो. बोगसाणें मागोवन जेजूचे प्रतिरूप पळोवंक आमी सदांच तयारी जाय करी जाय. आमी सदांच तयारी आसा जाय. मरण केदोळा येता म्हणल्यार आमकां कळीत ना. देखून आमकां जेजू आज सांगता, हांवें कुर्साचेर जैत व्हेलां. आज म्हजी भुरगीं तुमी ह्या म्हज्या कुर्साचेर दिश्ट घाला. ह्या कुर्सातान वाळचें न्ही, आमोलीक रगत तें कोणा पासत वारयल्लें न्ही, पगार तुमचे पासत. आज जेजू आमकां कळयता, जे कितें हांवें तुमचे पासत केलां तें तुमी विसरनाकात. आमचे पासत जीव दिल्लो तो सोमी आज हर एकल्यांकी आमकां सांगता, जे कितें हांवें तुमच्या पासत केलां तें तुमी विसरनाकात. तुमच्या ओंठांनी म्हजी स्तुती करात. तुमच्या ओंठांनी म्हाका सदांच अर्गां दियात. आज जेजू आमचे तोंड कितें आशेता, केवल आमच्या ओंठांनी स्तुती ताच्या वाटेन चलोवंक. ताणें आमकां शिकयलां त्या वाटेन आमी चलोवन एक बरीं भुरगीं जावन सर्गार आसात ताचे संगता एकवटाय जाय म्हणजे ताची आशा. ताच्या वटका कोलटीन ताणें आमकां बक्षिलां. कितले व्हडले पातक जाल्यारय तो आमकां बक्षूंक सदांच तयार. जेजू कुर्साचेर आसल्या जेजूचे मुखामोल आमकां कितें सांगूंक आशेता. आमी ताका नमस्कार करुया. तुज्या बागेवन कुर्सा वरवीं तुवें आमकां सोडयलां सोम्या म्हणया. आमी तुका नमस्कार करता. आमी तुजें नांव आमच्या होंठांनी उसारता. सांवसारीक कुशलकायेक लागून आमी आमचो वेळ बिबाडलो तरी तूं आमचे पासत सदांच राखून आसाय. आमी तुका नमस्कार करता जेजू सोडवणदारा. आमी तुका नमस्कार करता आमच्या राया. आमी तुका नमस्कार करता आमच्या सर्वस्व. सर्गा संवसाराच्या राया चड वाखाणी चड दिनवास होगळीक फावो. आज बापा थंय ताणें आमकां एकवटायलां. बापा थंय एकवटून ताणें आमकां पवित्र आत्मा बसयलो. त्या पवित्र आत्म्या वरवीं आमच्या जिवितान आमकां ताणें सबार देणयांनी भरलें. सबार प्रतिफळ ताणें आमकां दिलो. आज त्या पवित्र आत्म्याक आमी लालून मागया. पवित्र आत्म्या आमचेर तूं देवून ये. पवित्र आत्म्या ये. पवित्र आत्म्या अंधकार फांकल्ल्या आमच्या जिवितान उजवाड कसो तो सोमी आमचे थंय आयलो. आज त्या सोम्यातान तूं उपजालो. तुका आमी नमन करता. तुका आमी प्रणाम करता. तुका आमी हर्शिता.
एक घडीभर आमचे माईक आम्ही अनम्यूट करूया. वडा तळ्यान त्रि एक देवाक आम्ही अर्घा स्तुती वाखाणी करूया. हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah. हालेलुया Argan, हालेलुया Jesurgan, अर्गांचा बाबा Jesurgan, Jesurgan, अर्गांचा बाबा अर्गांचा Argan, बाबा Baba, Argan Argan, Jesu Baba, Argan Argan, Argan Jesugan, tuka अर्गांचा Jesugan, mimi बाबा tukauza Argan, tukauza अर्गांचा Jesurgan, Mungu समया Jesugan, tukauza अर्गांचा Jesurgan. tuka समया अर्गांचा Jesu समया Tito ka Jesu अर्गांचा महिमा तुका Hallelujah Jesu hallelujah आराधना समया तुका hallelujah समया Jesu hallelujah पिता अर्गांचा समया महिमा तुका अर्गांचा Jesu पवित्रत्म्या Hosanna तुका अर्गांचा Jesu पवित्रत्म्या Hosanna तुका Jesu अर्गांचा Hosanna तुका Jesu पवित्र Hallelujah अर्गांचा Hallelujah पवित्रत्म्या Hallelujah Hallelujah अर्गांचा Hallelujah पवित्रत्म्या हालेलुया हालेलुया Hallelujah हालेलुया Hallelujah हालेलुया Hallelujah हालेलुया Hallelujah हालेलुया Hallelujah हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah. हालेलुया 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 God, हालेलुया to हालेलुया स्वर्गात, हालेलुया to हालेलुया स्वर्गात, God, to हालेलुया स्तुती, हालेलुया God, to हालेलुया महिमा, हालेलुया God, to हालेलुया hallelujah Jesus, hallelujah Jesus, hallelujah Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah आम्ही तुका hallelujah. नमस्कार आणि hallelujah प्रणिपात करता आम्ही तुका नमस्कार आणि वंदिता hallelujah आम्ही hallelujah तुका Hallelujah, नाव hallelujah, नाव hallelujah, दिनवासते hallelujah, ए hallelujah, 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 hallelujah. hallelujah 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 स्वर्गात, to स्वर्गात, हालेलुया स्वर्गात, हालेलुया स्वर्गात, हालेलुया स्वर्गात, हालेलुया स्वर्गात, हालेलुया hallelujah हालेलुया hallelujah हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah. Jesus, Jesus, Hallelujah, Jesus, hallelujah. Jesus, Jesu, Jesus, Jesu, Jesus, Jesu, Jesus, hallelujah Jesu. Jesus, hallelujah Jesus, hallelujah Jesus, Jesus, hallelujah Samia, Jesus. hallelujah Sandara, Hallelujah, Sargata, hallelujah. Sweet, Samya sarga Swarga, संसार शांतनिया. Swarga, आम्ही Swarga, पत्य असकर Jesus आमचे ते Hallelujah, असा पता hallelujah. तुका कळीत असा सम्या आमका Hallelujah, तू बघस hallelujah, आमची तू hallelujah, बिरमत hallelujah, पाव hallelujah. आमका तू बघस Jesus आमची तू बिरमत पाव जेजू जेजू Hallelujah, जेजू hallelujah, जेजू hallelujah, जेजू जेजू hallelujah, जेजू hallelujah. सकाळी आम्ही आमचे कोणते घेऊया ससनाच्या बाप्पा हांव तुका Acha भेटयता Baba, हम तो तुझ्या काबटे ता तो देवाची चाहते तो पुत्राची कचा अमृत पिता ची ज्ञानाची हमचा करायची सुनिया कृपा सुरम कोड कराचे आणि चाहते रगत ची आणि दूध कोडानी रगत आमच्या आत्मा आणि पित्याच्या आणि निरपरांचा सगळ्या तुझा आणि सगळ्या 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 संसाराच्या पत्त्याच्या परिपणापासून या पहिल्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया आमका रसलेल्या सम्याक आम्ही मागया आमचे जीवित आशीर्वादाने भर म्हणून आमच्या जीवितांत असले अंकार आशीर्वादाने बदली म्हणून मागे आम्ही आमच्या कुटुंबात असलेले कष्ट असमाधान आशीर्वादाने बदलून दी सम्या आमच्या कुटुंबात असले झगडे गो बैलामध्ये असले अनुबंध तुझ्या पवित्र अमोलिक हाताने ते बदली जेजू आशीर्वादित कर जेजू मागे आम्ही आमच्या सेसमार्याच्या हर एकल्यापासून मागे आम्ही प्रत्येक रीतीत आम्ही काम करतो सुरुवात ही आशीर्वादाने बदलून आम्ही काम करत असताना आमच्या संगत वावरकरच्या हर एकल्यांकी जेजू आशीर्वादाने भरून दे आमच्या वसाक आमच्या कंपनी चड आणि चड उत्पन्न जाऊन दे आणि चड आणि चड आशीर्वादान भरलेली कंपनी ती जाऊन परिवर्तन जाऊन दे म्हणून मी माग्या आणि हे उत्तर आम्ही 3 पावटी रिपीट करूया आयझाया 43 वर्ष Isaiah 42, 43:1 one. तर आता तर जाकोबा ताज्या तुका कबा Ratanja करतो kaba सुरेश tukar स्वर स्वर shamunta. इस्रायला Israela tuka akarलेलो सुरेश स्वर रश्या संता Santa येना का kityaka कित्याक हांवें tuka. तुका सोडयला हांवें तुका तुझ्या Tuka नांवान madya आपयला naman म्हणून naman kapela mo. Isaiah Isaiah 43:1 43:1. तर आता Ratanja kaba जाकोबा tukar तुका रचलेलो सुरेश स्वर रश्या म्हणता Israela इस्रायला tuka तुका karlo akarलेलो sarvesh सुरेश स्वर रश्या सांगता santa. भिये नाका Saka कित्याक हांवें तुका सोडयला pudela. हांवें तुका Ave तुझ्या tuka tuja नांवान nawana आपयला pila. तू Tu मोजोस mozos. Isaiah Isaiah 43:1 43:1. Terata Jacoba kabat tuka los रचलेलो tres सुरेश por म्हणता Ashamunta. इस्रायला तुका इस्रायला आकारलेले तुका Tuka सुरेश akarलेलो karlo स्वर सुरेश suresh स्वर सांगता रश्या Asha. सांगता येनाका येनाका हांवें तुका कित्याक हांवें तुका Ave tuka सोडयला fudela. तुझ्या तुका नावान तुझ्या आपयला नांवान आपयला Tu तू mozos. मोजोस सकळी दादले शिकयात Jesuच्या कठीण कष्टांच्या पशावामरिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरिफात.
आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. कृष्णाच्या बाप्पा आमच्या समय आणि सुगंधराजा ख्रिस्ताची कोड आणि रगत आणि आमच्या पथकांच्या आणि ह्या दुसऱ्या गणात आम्ही मागया फायनान्शियल रितीन कष्टांच्या हरी एक आमच्या भाव बहिण्यापासून बँकात लोन घेऊन जे कितें तांणी नव्या बिझनेसाक जावं करून नवे कन्स्ट्रक्शन नवे प्रॉपर्टी घेऊन जे कितें तांणी लोन घेतले आज ते लोन फारीक करून जाय नासतना देदेस्पर जाल्यात तांच्या पासून आमी प्रत्येक रितीन मागया जेसू तांकां वाटूक तेकन दिवन दी जेसू तांच्या वाटेचो दिवो जावन दी म्हणून आमी मागया आमी प्रत्येक रितीन शिकून कामाच्या सोदनेर आसात बरें शिकप जोडलां शिकपाक लागून बरें काम मेळटा ना एप्लिकेशना वयर एप्लिकेशनां घालून रिजेक्ट जाल्यात इंटरव्यू दिवन तकोन गेल्यात देदेस्पर जाल्यात प्रत्येक रितीन जेजू तांच्या सिवीचेर आशिर्वाद घालून दी ती इंटरव्यू दिवंक येता तांच्या जाणवायेन तांकां बरोवन दी मागया आमी प्रत्येक रितीन शिकोन आज कोणाक रीण दिला आज तांचेडे जावन रीण पाटी विचारतात म्हणल्यार रीण पाटी विचारल्यार ती पाटी दिवंक आयकना तूं कोण म्हूण म्हणटात आज इश्टाक कुमोग केल्लो आनी एक इश्ट आज रडते आसा जेजू कडेन आमी मागया जेजू तूं वाटूक ते कर हर एक रितीच्या फायनान्शियल प्रॉब्लेम्स जाता हर एक रितीचे अडचण येता जेजू तूं सुटका दी म्हणून मागया आनी हे आता उतर आमी रिपीट करया साम 140 आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावारीपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावारीपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावारीपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावारीपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावारीपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावारीपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावारीपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावारीपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावारीपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा कृष्णाच्या बाप्पा आमच्या सुमी आणि सुरंदरात जेजू ख्रिस्ताची कोड आणि रगत आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या त्या कणात आमी मागया तुमच्या भुरग्यां पासत युवा जाणां पासत जेजू आमच्या भुरग्यांक तूं आशिर्वादांनी भर जेजू तुज्या पवित्र आत्म्याची सावळी तांच्या सदांच आसा शेखर तांणी इस्काल शिकोवंक वयता आसतना
वाटेर कसलें अडकळ येन अशें तूं तांकां राखून वर. हर एका पिडेतावन तूं तांकां राखून वर. वायटातावन तूं तांकां राखून वर. तांच्या हर एक ती मेट काडटा आसतना तांच्या सांगातार रावन तांकां तूं वाट दाखोवन दी. तांकां तूं जे कितें तांणी फ्रेंडशीप करता आसतना जेजू तूं तांच्या सांगातार राव. बरी फ्रेंडशीप तांणी करूंक तूं तांकां शिकय. युवाजणां पासून प्रत्येक रितीन मागता जेजू. आज आमचे युवाजण वायट सवयांक बरी जाल्यात. ड्रग्स, अमाल पिवणे, सिगरेट, खोटी इश्टाघात, जुगार हे सगळं मेळेपण तांणी आपणयलां जेजू. जेजू तूं तांचे मौत उसवाडाय. तांकां तूं कळीत कर जेजू तुज्या दुताक धाडून. आनी ह्या अडचणेंतावन तूं तांकां निवराय. तुज्या गणित काकूळ तांचे तूं देंवय. जे कितें शिकप तीं जोडूंक आशेतात, जो खंयचो भेस तीं आपणावंक आशेतात, तांतून तुजो सांगात तांकां दी जेजू. तांचें कन्फ्युजन कितें आसा जेजू तें तुज्या पवित्र नांवान खुर्सा मुळा वचून पडोवन दी. हर एका तांच्या मेटांनी तूं तांकां राखून वर. तूं तांचो हात धरून चलय जेजू. मुखारी तांणी तुजी सेवा करूंक, तुजें राज प्रगट करूंक तूं तांकां आयतीं कर जेजू. हें उतर आमी आतां रिपीट करया. साम 22 वर्स 30-31. मुझी मुजी भुरगीं भुरगीं बाळां बाळां तांची तांची सेवा सेवा करतली. करतलीं. फुडले फुडले पिळगेक पिळगेक ती ती सरस्वराची खबर खबर सांगतली. सांगतली. जल्मायुंची आसा ती संतती संतती नीत नीत प्रगट प्रगट करून करून दिली. दिली. सगळे सगळे सरस्वरान केला. सरस्वरान केला. साम 22-31. 22-31. मुजी भुरगीं मुझी बाळां भुरगीं ताची बाळां सेवा तांची सेवा करतलीं. करतली. फुडले पिळगेक फुडले ती पिळगेक ती सरस्वराची खबर सांगतली. जल्मायुंची जल्मायुंची संतती संतती नीत प्रगट करून नीत दिली. प्रगट करून सगळे सरस्वरान सगळे केला. सरस्वरान केला. Psalm 22 verse 30-31. 30-31. जी मुझी भुरगीं भुरगीं बाळां बाळां तांची सेवा करतली. फुडले फुडले पिळगेक पिळगेक ती खबर सांगतली. आनी जल्मायुंची जल्मायुंची आसा संतती ताची नीत प्रगट करून म्हणटली. हे हे सगळे सगळे सरस्वरान सरस्वरान केला. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि आमची सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. ससनाच्या बापा तुका मुगाच्या सस्म्यानी सुरंदरा ख्रिस्ताची कोड आणि रगत आत्मा आणि देह आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या परिपणा पसत. ह्या कणात आम्ही प्रत्येक रीतीन मागया. आज मरणाच्या तणीर आसच्या हर एकल्या भावंडांपासून, आस्पत्रेनी वळवळच्या हर एकल्यापासून, व्हेंटिलेटर इन्क्युबेटर आसच्या हर एकल्यापासून आम्ही मागया. अवघडान सांपडलेल्या हर एकल्यापासून आम्ही मागया. जेजू तुझ्या मनी रगतांचे शणे जेजू तांची पिडा तूं गुण कर जेजू. ही पिडा सोसून व्हरूंक जायची कृपा आनी सकत तूं तांकां लाभय जेजू. मागता आमी प्रत्येक रितीन कॅन्सरांत वळवच्या सबार भाव भयण्यापासून विंगड विंगड रितीच्या कॅन्सरांनी वळवळतात. आज त्या भावंडांचेर बिरमत पाव जेजू. आज तांकां डॉक्टरान रिपोर्ट सांगता म्हूण सांगला, पण रिपोर्टा वेट करनासा. कावजीन बिरान तांच्या काळजांत आसा जेजू. कॅन्सर म्हणल्यार पिडेक फावो ते वखद सोदून काडून
जेजू तू जाणवाय डॉक्टर नर्स सांगतो दी जेजू आमची सेवा करची हरी एकल्या भावनांपासून मागतात जेजू त्या आस्पत्र्यांपासून मागतात जेजू त्या आस्पत्री सलोनच्या हरी एकल्यापासून डॉक्टरांपासून नर्सांपासून त्या आस्पत्र्यांचे हरी एक इन्स्ट्रुमेंट जेजू तुझ्या पवित्र नावानं आशीर्वादित जाऊन दे जेजू थंयसर शुश्रूषा घेवनच्या हरी एकल्या तुझ्या मदीक रक्तान दोन नितळ कर परत तांकां नव्या जिवान भर जेजू ल्हान भुरगीं आज ICUंत आसात कसली पिडा म्हणली डॉक्टरांक कळीत ना जेजू घडये घडये शीक पडतात जेजू ह्या भुरग्यांचेर तूं बिरमत पाव जेजू आज किडनी डायलिसीस किडनी दोन्ही किडनी काम करिना म्हूण डॉक्टरान सांगलें किडनी डायलिसिसाक सांगला किडनी ट्रान्सप्लांट करूंक सांगला लिव्हर ट्रान्सप्लांट करूंक सांगला कोलेस्ट्रॉल हाय जाला BP हाय जाल्या शुगर कंट्रोलाक येना स्ट्रोक जाला ब्रेन ट्युमर जाला थायरॉइडचे प्रॉब्लेम आसात PCOD तान वळवळतात अस्थमा तान वळवळतात एलर्जीज दोळ्यांची एलर्जी फूड एलर्जी स्किन एलर्जी आज गाल ब्लडरान स्टोन आसा म्हणून सांगला पांयांची दूख गँग्रीन आर्थरायटिस बॅक एक स्पॉन्टिलिसिस मायग्रेन कान आयकून उणे जाला दोळे दुखतात वासूंक दिश्ट उणे जाल्या हात पाय कामतात शिरो अस्कत जाला वेरिकोसिस सगळीची जेजूक समर्पण दिवया जेजूच्या कुर्सा मुळांत आमी जेजूक अर्पिया जेजू कुर्साचे जैतोलो आमचो सोडवून दा त्या सगळ्या प्रॉब्लेमांतल्यान आमकां नीव रोयतलो खंडी जावन तो आमकां आपोवन खंयसर गाय आसा खंयसर उणेपण आसा थंयसर नव्या जिवान परत एकटी भरतलो म्हणल्यार बरोबर शान आमी हे आतां उतर रिपीट करुया फिलिपिन्स 4:13 म्हाका बळ दितेल्या सगळ्यांचो सवती करूंक हांव शकता फिलिपिन्स 4:13 म्हाका बळ दितेल्या सगळ्यांचो सवती करूंक हांव शकता फिलिपियन्स 4:13 म्हाका बळ दितेल्या सगळ्यांचो सवती करूंक हांव शकता जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामारीपाद आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामारीपाद आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामारीपाद आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामारीपाद आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामारीपाद आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामारीपाद आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामारीपाद आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामारीपाद आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामारीपाद आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामारीपाद आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळट कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामारीपाद आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळट कर बापा कृष्णाच्या बापा आमच्या समयाने सुंदर राजू ख्रिस्तूची कोड आणि रजात आमच्या भक्तांच्या आणि सगळ्या संसाराच्या भक्तांच्या परिपणापासून ह्या आखरीच्या कणात साध्य जाल्यार आमी लिंबियर आमी पडया आमचे हात आमी वयर बारया
अकरेच्या कणांत विंगड विंगड पिटिशन्स घाल्ल्या युट्यूबार तशेंच ऑनलाइन झूम मार घाल्ल्या हर एका पिटिशना पासत आमी माग्या प्रत्येक रितीन लीना रॉड्रिगस तुझे सर गरजा बसत मायकेल तुझे सर गरजा बसत सुजान रॉड्रिगस तिच्या सर गरजा बसत कुटुंबा बसत भुरगीं शिव आणि कॅरिना बसत एंजेलिन फर्नांडीस एक बरो टॅलेंट मेळोवन दी म्हणून मागता आसा तिचे गरजो जेजू जाणा आसा जगवाक बेसावांनी जेजू बरोवन दी जगाच्या इन्सोमनियाचे म्हणल्यार हेडेक आतावन जेजू ताका आपडून दी आणि गुण करून दी म्हणून मागया जुलियट डिसोजा UTI प्रॉब्लेम आतावन ती वळवळटा जेजू तिका आपडून दी आणि गुण करून दी जुलियट बॅरेटो तिच्या पायां दुखतावन जेजू तिका गुण करून दी सुजान रॉड्रिगस पुताच्या मुखल्या फुडारापासून ती मागते आसा एक्झामापासून ती मागते आसा अशे सबाज जाण एक्झाम बरयते आसात जेजू तूं आशिर्वादीत कर जेजू एंजेलिन फर्नांडीस तिचे सर गरज जेजूच्या पायांत सांभाळांत अर्पिया कसलेच अडखळ अडचण ये नशे कसलेच तिचे रजिस्ट्रेशन जावंक आसा तें बऱ्या तरेन जावं दी म्हणून जेजू कडेन आमी मागया लायजी डिसोजा पासत मागया जुलियट डिसोजा पासत मागया जास्तच्या हर एक रितीचे सिव्हिल आयडी प्रॉब्लेम आतां जेजू सुटका दिवन दी सबाज जाण सिव्हिल आयडी इश्यूज एड्रेस प्रॉब्लेम आतां हांगासर कश्ट जातात जेजू तूं तांची बिरमत पाव जेजू मागया प्रत्येक रितीन डॅरेल तुझ्या भुरग्याचे आनी सिव्हिल आयडी एप्रूव जावना जेजू तूं बिरमत पाव त्या ऑफिसराचो मोन तूं उगड जेजू त्या ऑफिसर तूं आपड जेजू रीना म्हणल्या भयणीची हर एक गरजो लेस्टर म्हणल्या 18 वर्साच्या भुरग्या पासून आमी मागया प्रत्येक रितीन ताची ब्रेन ट्युमराची सर्जरी जाल्या जेजू ताका कंप्लीट रितीन गुण करून दी ह्या सर्जरीतावन कितेंच सायड इफेक्ट जायना अशें जेजू ताका राखून उरून दी त्या दुखीतावन जेजू ताका नीव रावन दी जेजूच्या कुर्सा मुळांतान वाळचे तें अमोलीक रगत ह्या लेस्टर भावाचेर शेणोन ताका संपूर्ण रितीन जेजू सुटका दिवन दी ह्या पिड्यातां अशें सबार भाव भयणी ह्या पिड्यांत वळवळटात जेजू बिरमतून भाव जेजू सर्वांक तूं सुटका दी जेजू हांगासर सबाज जाणांचे पिटिशन्स आसात ते तुका कळीत आसात जेजू तांच्या काळजाचे अत्रेक बगणा तुका कळीत आसा तुज्या मुखार आमी ते उबो आतां जेजू तुज्या भोव पवित्र अमोलीक हातान ते आपणून तूं सुटका दी जेजू हर एका कश्टांतान मागया प्रत्येक रितीन ऑटिस्टीक चिल्ड्रन भुरग्यां पासून हायपर एक्टिव्ह भुरग्यां पासून आमी मागया तांची जतन घेवच्या आवय बापायांक आमी जेजू करपिया प्रत्येक रितीन मोतीचे समाधान जेजू तांकां लाभोवन दी विंगड विंगड रितीच्या प्रॉब्लेमान संपडलेल्या हर एकल्या पासून आमी मागया आज गव्हर्नमेंट ऑफिसर्सां पासून आमी मागया ज्या कंट्रीन आमी आसा त्या कंट्रीच्या ऑफिसर्सां जेजूच्या पांयां म्हणून उबारया त्या कंट्रीच्या गव्हर्नमेंटाक आमी उबारया प्रायम मिनिस्टर प्रेसिडेंटाक उबारया हर एक संस्था जेजू मुखार उबारया पवित्र सभे पासून आमी मागया आमच्या पापा पासून मागया बिशप कार्दिनल याजका पासून सर धार्मिक भाव भयण्या पासून मागया आनी करची ती सेवा जेजूच्या मोगांत आनी करची ती सेवा तांच्या मिसांवान जेजू तांच्या संगाता रावन तांकां जैत हाण दिवन देवन मागया आनी हे आतां उत्तर आमी भक्तीपणान रिपीट करया Psalm 138 verse 8.
सर्वेस्व म्हणजे खातीर सगळे सगळे करतलो करतलो सर्वेस्परा तुझो तुझो मोग मोग कसना करता तुझ्या हाताचे काम अर्ध्यार सोडी नका Psalm 132 सर्वेस्व म्हणजे खातीर सगळे करतलो सर्वेस्परा तुझो मोग कसना करता तुझ्या हाताचे काम अर्ध्यार सोडी नका Psalm 138 सर्वेस्वर म्हणजे खातीर सगळे करतलो सर्वेस्परा तुझो मोग कसना करता तुझ्या हाताचे काम अर्ध्यार सोडी नका जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावारी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावारी आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावारी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावारी पाद आमची आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावारी पाद आमची आणि आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावारी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावारी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावारी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावारी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावारी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा ससनाच्या बाप्पा हे ये भगवंता देवा देवा हे ये भगवंता बलवंता हे आमची आणि भगवंता सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा हे भगवंता ये देवा भगवंता देवा ये हे भगवंता बलवंता ये भगवंता आमच्या आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची काकूट कर बाप्पा ये हे भगवंता भगवंता देवा ये बळवंता भगवंता बलवंता ये भगवंता आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा हालेलुया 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 या हालेलुया युट्यूबार हालेलुया या हालेलुया मागण्या जसू पुढच्या कोणच्या हल्ली एकल्या तुझ्या भुरग्यांक आशीर्वाद आणि सोबत आईचे दिसाचो त्यांच्या संगात रावा तांच्या वाटे सकून तू जुवळ घालून मागता ह्या लाईन घरांपासून मागच्या हल्ली एकल्या तुझ्या भुरग्यांपासून हेनरी फर्नांडिस जॉयस मॉली रॉबर्ट आरुल वास डेरिल बिल्डा जेन अनोरा बेनेडिक्टा अँडी जेनिशा जिशर जेम्स सिंड्रेला जेस्सी जुलियट स्टेफनी जेसन स्टीफन कैट कैलविन विक्टर विडा टीना डिसोजा लीना मेलविन शेरल सोनल तेरेसा लीना स्लीपिन लेरिन सोनल ऑडलिन मार्गरेट डिसोजा मिलबर्न रिस्टन एमसी लोबो प्रतिष्ठा प्रवीण जॉन रीना अलगार गिलबर्ट स्टीफन अनिकोटम सिल्वेस्टर लोबो रीमा लोबो जॉयस्टन वृंदा रॉकी रणदीप रीना आरुण तेरेसा काश्मीर स्वागण्या तुझ्या मुखारूपात जेजू या भुरग्यांचे तू मागणे तू ऐक जेजू त्यांची संगत राहून सगळं दीस तुझ्या संगत करसोंक असले सपात कांतानी संपन्न शिकरा कोणवा मरिये मये आमच्या पुसो तुझ्या पुताला विनंती कर मये नमान मरी कृपेन भरले समी तुझे संगत श्री आंबितातून सदैव आणि सदैव फॉल जगशी चेंजेस भगवती मरिये देवाचे आम्हा बाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसे आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. Praise the Lord. बापाचे पुताचे आणि पवित्र नावे आमेन. તમે stank आशीर्वादान भरलेलो दिसा मागता. प्रेज द लॉर्ड. थँक यू जीसस.